अब जब एक लाठी परथे त पिचगुला जाथे रे। परे के पहिली उही बिला म खुसर जाथे जाने। बता, बता। अच्छा दादा, हाँ। ते मोला एक बात बता। हाँ। अक्कल ह बड़े होथे धुन भैंस ह? का कहे? अक्कल बड़े होथे धुन भैंस ह, केहेंव दादा। हाँ, देखा, देखे। मोर पैदा करे लइका। हाँ। मोला पूछत हे, अक्कल बड़े होथे भैंस? अरे बेटा, भैंस बड़े होथे रे, भैंस। अच्छा, हौ। भैंस ह बड़े होथे? हौ। कैसे बड़े होइस दादा? देख बेटा, चार ठन भैंस ल पोस ले। पोस डरे। गदर, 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 दूह ले। दूह डरे। दूध ल लेके रेंगा खार में बेच दे। बेच देस। पैसा मिलिस तहां पैसा के। हाँ। दार ले ले, चाउर ले ले, नून ले ले, तेल ले ले, कपड़ा ले ले, लत्ता ले ले, सोन ले ले, चांदी ले ले, अइहा ले ले, वइहा ले ले, अमका ले ले, ढमका ले ले। अरे बेटा, भैंस बड़े होथे रे, भैंस बड़े होथे। हाँ। हाँ, दादा। हाँ। चार ठन ते भैंस पोसेस। हाँ। अउ वो तोर चारों ठन भैंस में संघरा बीमारी आ झपा गे। हाँ। अउ उही में तोर भैंस मरे पड़े हे। हाँ। अउ ते खड़े खड़े दांत ल निपोरे हस। भैंस में बीमारी घलो आथे। आजकल के भैंस मन तो अमृत पी के आथे दादा, अमृत। अरे तभो ले बेटा, भैंस बड़े होथे रे। अरे नहीं दादा, अक्कल बड़े होथे। अरे भैंस बड़े होथे रे। अरे अक्कल बड़े होथे ना। अरे भैंस बड़े होथे रे। अरे अक्कल बड़े होथे बेटा। मैं तोर बेटा हूँ रे। गुस्सा में निकल गे दादा। अरे भैंस बड़े होथे रे। नहीं माना? नहीं मानो। लगा ले शर्ती। शर्ती हे रे। पक्का शर्ती हे? पक्का शर्ती। हाँ, ठीक हे दादा, पक्का शर्ती लगा सा। अब मैं जात हूँ तोर बहू ल लाने ला। जा। हाँ, मैं अभी धर के लाहूँ। हाँ। लेकिन दादा, हाँ। शरत लगा भाई। ठीक हे। मैं जैसे तोर बहू ल धर के लाहूँ, हाँ। ते मोला बाप कहिबे। मैं तोला बाप कहूँ? हाँ, कहिबे चे। अरे ले चल, ठीक हे रे, मोला बहुत काम, मैं तोला बाप कहूँ। हाँ, कहिबे, शरत लगा। मैं ठीक हे, जात हूँ। हाँ, ले तो, अउ एती सुन तो। का होगे? अउ कहूँ नहीं लाए सकेस तो? कोन, मैं? हाँ। मान लो कहूँ दादा मैं तोर बहू ल नहीं ला सके, हाँ। त मैं तोला बेटा कहूँ। या। चीत ह घलो तोर, हाँ। अउ पट ह घलो तोर। तभे तो ये सोनवाही होवत का मोर सोर। अरे कामचोर। त जाओ दादा। हाँ, ले जा रे। दादा। हाँ। दादा। हाँ। जाए बर तो जावत हूँ। हाँ। फेर एक ठन उपाय करे ल पड़ही। अउ का उपाय रे? तोला मरे ल लगही दादा। या, मैं मर गेंव। हाँ। त बहू का काम के रे? वाह, त मैं तोला कोई सिरतोन के मरे थोड़े कहत हों गा। हाँ। ठट्ठा के, मजाक के मर जा कहत हों दादा। त मजाक में कोनो मरे हे रे? तोरे डहर ले उद्घाटन नहीं हो जाही? त मैं तेको खेवन मरे नहीं हूँ रे। हाँ, मरइया मन 10-10 खेवन ले मरत होही। दुनिया एक घाव मरथे दादा। त कैसे मरहूँ रे? सैगोन पेड़ कस खड़े खड़े सुखा जा। ऐसे बताथे यार, बड़ा विचित्र टाइप के। अरे दादा, हाँ। मरथे ते दुनिया सूत लेथे त मरथे। सूत के मरो रे? हाँ, सूत के मरथे दादा। ले रे, चल मोला बहुत काम। ले तब। हाँ, ले रे। ए दादा! हाँ। ए दादा! अरे! ये तो नवा दसी। नवा दसी? हो। अब एकादशी कब हे रे? एकादशी? हाँ। तोर बहू धर के आहूँ तब दादा। अच्छा। हाँ, ले मर दादा। ए दादा, ओढ़ा दे तोला कफन। फिकर झन करबे दादा, तोर बहू धर के लावत हूँ, झन करबो तोला दफन। जात हों दादा, आय? ते कैसे मर गे दादा? ते कैसे मर गे दादा? मैं कहाँ मरे हों रे? टिंग ले खड़ा हो गे दादा। त मैं कहाँ मरे हों रे? अता ते मरे हस, हाँ। धुन नहीं मरे हस, तेला ते अउ मैं भर तो जानथन का? अच्छा, त ये पारा परोस वाले जनवात हस हाँ। के मंगलू के दादा मर गे। अरे ले रे, ले रे। ते कैसे मर गे ददा। काली जुवार तोर भूरी भई जमनइया हावे ददा। अरे, मैं पेउस खा के मरहूँ। बने बड़े जन बांगर लेग जा, अउ ओखर भर दूह लेबे पेउस ला, अउ पेट के फूटत ले खा लेबे, अउ सिरतोन म रेंग देबे। अरे बेटा, 4 महीना बादर पानी में चराए हों रे भैंस ला। हाँ, चराए था। हाँ, तब पेउस खा के मरहूँ रे। ददा, अभी 4 महीना लगे हो तोर भूरी भैंस ला जमने बर। अच्छा। हाँ, दूसर मन अइसने पछताही, देख तो सियनहा कतका मेहनत करिस, भैंस के पाछू सुख ला नहीं पाई, अइसे कही कि मैं हर रोवत हों। अच्छा। ओका मुड़ी ल हलात हस। मोला लगथे ते पक्का कोनो जनम के मोर बैरी दुश्मन होबे। अच्छा, तोर बैरी दुश्मन हो जाऊं रे। नहीं, कभू देखे मरे मनखे ल खड़ा होवत? हाँ। नहीं, मरे मनखे कभू जियत देखे? हाँ। मरना हे धुन नहीं, तेला बता ददा। कैसे करबे रे? कैसे करबे वाला का बात? ये तो सही मार देबे। तेंदू सार के लाठी में तेल लगे हे। हाँ। और ही सही में रेंग देबे, बता दे। ले रे। चल मारता। हाँ, ले रे, ले रे। ले मारता। तेल, तेल, तेल। बहुत बात करे रहा, बता दे। जावा तू। अरे दादा रे, अइसनो प्रसाद मिलथे। जोरदार ईसर महाराज गौरा दाई, तोर दर्शन ला पाएन, नरियल ला चढ़ाएन, पाँव ल परेन, प्रसाद बर हाथ लमाएन। त हम कहीं गलती करेन? अइसने प्रसाद देवत होही कि जानतेन त हम पक्का नइ झोंकतेन दादा। आहा, ठंडा के दिन में ईमान पूरा शरीर भर झन्ना गे। कोई बात नहीं हे, झोंकेन त झोंकेन, फेर सियान मन केहे हे, कहूँ काम बूता धर के काम बूता कोनो डहर आबे जाबे, अइसने देवता धामी कहूँ दर्शन परसन होगे त काम ह सिद्ध परथे बेटा, अइसे केहे। आज महूँ ल दर्शन परसन होगे, ए भगवान ईसर महाराज अउ गौरा दाई के, आज मोरो काम ला बनाहू दाई। मैं नइ जानत रहेंव, झोंके हों, ए दफे जान सुन के जरूर झोंकहूँ। चल ससुरार पारा त आ गे हों, इही डहर ले शुरू करे जाए। इही मेर ले शुरू करो। ते कइसे मर गे ददा? दुर्बल, रात दिन कुकुर हिच में राको करत रहिथे भाई। ते कइसे मर गे ददा? आय, ये तो मोला दमांद लइका कस लगथे भाई। मंगलू। कब के सकेल के आ रहे हे? का करबे ददा, रोए के मारे सात धार के आंसू बुहा। कल लिरबुट लिरबुट कर दे। तो काहे तहां पड़ रहा हूँ बाकी? मैं धो लूँ ददा, कइसे करूँ? फेर तुमन ला ये पूछथों। हाँ। अरे भाई, आज बर रही त ये पार कार आए होबे ददा, उही ले इही पार आए। हाँ, तो वो पार नहीं फेंकते गा। त ये पार कइसे फेंक दों गा? वो हाथ में गा। एमे? हाँ। ये खाए वाला हे ना? अरे हाँ। ये फेंके वाला हे। तभे डहर जमाए हस। काबर रोवत हस? तुमन कोन हो ददा? तोर ससुर आंव। नइ चिन्हेंव ददा। काला चिन्हबे त, नानचुन पर्रा भांवर परे रिहिस गा आघू गा। त पाँव परत हों ददा। खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह। काबर रोवत हस? मोला कहे ददा? हाँ, हाँ। का दुख ला बताहूँ ददा? का होगे? मोर ददा रेंग दिस ददा। कते डहर गा? ऊपर डहर ददा। बड़ा उटपुटा घर होथे लइका। अरे दुनिया हा भुइयां भुइयां में रेंगथे, तेखर ददा कइसे ऊपर डहर रेंगही? वइसन नइ कहंव ददा। का? मर गे ददा। आय? मर गे ददा। मर गे? हाँ ददा। अरे राम, राम, राम। काली त हमर घर आ रिहिस हे मंगलू। आ रिहिस ददा। एक ठन बीड़ी, बीड़ी, एक गिलास पानी नइ पिए। पानी के नावे झन लुहू ददा। कइसे गा? तुंहर घर ले गिस अउ कहिथे, बेटा हाँ। मंगलू पानी दे एक लोटा किहिस। हाँ। कुरिया म पानी बर गेंव, पानी धर के आत देखथों ददा परछी में। हाँ। भिंदौल में कका छरिया दे। अरे राम, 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 राम। कइसे करबे, दुनिया म जेन आथे तेने ह जाथे। आथे तेन जाथे ददा, फेर मैं का बताओं? हाँ। ए अतका बड़ दुनिया मोर एके झन ददा रिहिस ददा। बड़ा उटपुटांग होथे लइका भाई। आ त काखर 10 झन रहिथे? तोर नइ होही ददा। हाँ, तोर एक झन हे, मोर 10 झन ददा हे। अरे जेन होगे तेन होगे, तोर सास ला बलावत हंव, पानी मंगावत हंव, मुंह कान ला धोबे। हाँ ददा, हाँ। फेर बाप बेटा तुमन दू झन रहे? दू झन हन ददा। त तोर ददा ल काखर में छोड़ के आ हे? घर के करिया कुतिया जगह। उटपुटांग, उटपुटांग गोठियाथे लइका। आ त ओला चाब बोकन डरही गा। कुतिया के टोंटा म सोहारी रोटी बांध दे हों ना। भारी अक्कल वाले। ये रामकली, ये रामकली। का होगे? बने दोनों गोड़ म रेंगे कर, हबड़ल हबड़ल। दू ठन गोड़ हे, चार ठन गोड़। अरे, दमांद लइका रोवत आहे। काबर? समधी महाराज ल मर गे कथे वो। बने मरिस, काल जो हम भारी कूद कूद के लड़त रहिस। बने मरिस। जमात हे हालत। अरे, सब झगड़ा लड़ई में सब होथे, सब घर दुख सुख लगे, तइसे नइ कहे जाय समधी सियान के जगह में। जा पानी लान लइका, गर्मी आगे हे। हाँ। पानी मंगवा हो तो? हाँ, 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 हाँ। बने कोटा भर भरवा लूँ। कइसे करबे? दौड़त रेंगत आंव ना, थोड़ा पीहूँ, एक कन तौर लूँ। वही सरपंच के घर में टंकी, उहें जाके कूदबे। वो दूरिहा नइ पड़ही? दूरिहा पड़ जाही का? एदे मन नरवा घलो हे, ला पानी ल दे। कोन ए ददा? तोर सास नो हे, नवा लाए हे तेन गा। अच्छा, इही हरे? हाँ। तभे तो ददा ल मरे ल पड़े। इला देख के ओला हार्ट अटैक आगे। अरे जेन होगे तेन होगे, मंगलू। हाँ, काय ददा? चल तोर संग म मैं जाहूँ। तें? हाँ। अइसन म कइसे बनही ददा? एक काम करी का वो, ओखर घर माई लोग घलो नइ हे। हाँ। त तहूँ चल। हाँ, ले चल। तोर सास अउ मैं दोनों झन जाबो। दोनों झन? हाँ, हाँ। ए दे बात ह बनिस ददा। अरे भाई, जेकर घर कोनो अइसने नइ रहय, तेकर घर सगरा सोदर मन अइसने जा काम बुता ल निपटाथे। कइसे नइ निपटाबे गा? त तुमन मोर सास अउ तें दोनों झन जाहू? हाँ, हाँ, हाँ। ले जाव त। अउ तें? हाँ। इहें हों। एकर ददा मरे परे हे, हमन जाबो, ए हमर घर रही। आ, त एक झन ओकर लइका तहीं मुंह दाग देबे गा। कोन ददा ला? का? वाह, तुमन जाहू नहीं। हाँ। हाँ, बस्ती वाले संग मिल के ददा ल भूंज दूहू। मछरी कोतरी वाला भूंज देबो। ओइसे नहीं कहे जाए बेटा, तहीं एक झन ओकर लइका, तहीं मुंह दाग ला देबो। एक काम करी का वो? हाँ। जियत में त अपन ससुर ला एक गिलास पानी नहीं दिस, एक लोटा पानी ला, त मरे में दू ठोमा पानी दे दिही। हाँ। नोनी घलो बला। हाँ, ले बुला। जा ला। नोनी घलो जाही। कोन, तोर बेटी हे दादा? त मोर बाई नोनी कहूँ। नहीं, वइसन नहीं कहा तो दादा। वइसे चलो मेरे संगवारी चलो। हाँ, ले तो जल्दी चलो। नहीं का, कपड़ा लत्ता जोरही नहीं का? नवा नहीं ले लेबो का? हाँ बा, पैसा वाले नहीं का, चल। नहीं, वो बात नहीं हे दादा। ले रेंगो त पाछू डहर हूँ। का होगे वो? नोनी ह चमकत हे। नोनी नहीं चमकत हे, मटमटही बुकबुकही। तोला शरम नहीं लगे रे? तैं चमकत हस, बुक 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 करत हस। लइका ह चमकत हे। अरे भाई, वो लइका जात हे, बीच में रहितिस, तैं पाछू में, मैं आगू में, त बुक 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 करत हस। डर्रा गे का? काहीं नहीं डर्राही हे, कइसे नहीं डर्राही बाबू? मैं दुरिहा गे रहेंव दादा। ले त फेर संगे संग जाहूँ, नहीं डर्रा। ले चलो, चलो। थोथना ल देख लूँ कहे रहेंव। ए दुनिया मा।